माता भेणां नै राम राम है। अर बैसाख को महीनो लागण आळो है, जेठ को महीनो लागण आळो है, थानै धरती माता की बात सुणाऊं, अर सुणियो अर सीखियो। अर सीखेड़ी होवै तो आपकी कह दे कठी होगी रुआइयां। जे ना ही कुदरती टप्पो कोई याद रहे तो मेरा नाम लेके काढ लियो, मैं सुणा दूंगी। एक बूढ़ी माई तो कुंदो घणो ही करती, किन्हें कोनी जाण देती खाली। घरे की दाणा किंच कोनी छोड़ती, पेटी में आटो कोनी छोड़ती, बखारी में दाणा कोनी छोड़ती, संदूक में कपड़ो कोनी छोड़ती, कम्बळ रे, त्यूळ रे, सूट रे, बहुत घणा बांटती वा बुढ़ड़ी। पांच बेटा भी, पांच बहू ही, तो बहुआं के बेटा कदी या कोनी कहे, माँ, तू ये लुटा सारा दिन, भाई म्हारे टाबर है, एक ही खाएगा। तो माँ कदी कोनी कहो, बेटा या कहो कि ना माँ, तेरा तो पुन्न है, भी तो तू पुन्न कर। म्हे तनै कोनी कहां, म्हे कमाणिया अर तू लगाणिया। अर ना बे माँ कदी कोनी कहो, के बात है, भी थे हो, या सारो या लंगो, या लुटाओ। तो इयां पुन्न थोड़ी होया कर। बा बोली, मन्नै तो मेरे बेटा कहेड़ो है, मैं कमाणिया तू लगाण आळी, अर मेरे तो जितो हाथ मेरे पुन्न होगी तो मैं तो पुन्न करूंगी का। तो वा, मैं थाने कोनी, क दाणा, क आटो, क घरे कोई गुड़ है, क चाह, क बाकी कोनी छोड़ती, वा आया, वा बारणे बोल्यो, अर बे बारणे चलायो। कोई चीज होवे जी। तो इयां करता करता सारो घर गोड़ में दे दियो, संदूक में की कोनी छोड़्यो मन्नै, गाबो, चीरड़ो। गाम के बेटा देखे बोल्या, माँ, का तो इतो पुन्न दान करया, अभी तन की हाथ पर है तेरे की कोनी का, के कुकर है, के तन्नै भी कोई भगवान है, के कोई सपने में, के कोई और है, तन की कह गया की का? के ना भाई बेटा, मैं तो की कोनी कहा। तो के फिर पुन्न दान करी को सारो किया है का? परमात्मा तेरे साथ की आगे कोई गुरबत कोनी करे, बात ही कोनी करे, अभी तन्नै अच्छा की कही कोनी, भी कितना ना तेरा सांस है, कितनी तेरी उम्र है, कितना ना है का? की तो परमात्मा ने बोलना चाहिए। के ना भाई, तो आज तू पूछी तू, आज की ना वो आवे नी दरबार पर कोई लेण चीज, मैंने ये पूछी, के भाई मेरी कितनी उम्र है, मैं तन्नै बता सी वो। हाँ बेटा, आ जाण दे का, आ जाओ तो पूछूंगी का। तो भगवान करे के काम है, ब्राह्मण को भेष करके अर बारणे पर आ गयो। आ गयो तो कहा, भाई के भिक्षा घालो। बोली, थे ना जाओ बीनणियों का, आज मन्नै जाण दियो का। तो वे बीनणियां गई, वे सासू गई, सासू गई तो बोली, के भिक्षा तो मैं बाद में घाल सी ब्राह्मण है, पर तू मन्नै या बता, के तू पतरो पुतरो पढ़े के? हाँ, सारो की करूँ मैं तो, पतरो पढ़ूँ, फेरा कराऊँ, बुढ़िया मर जाए, बुढ़िया मर जाए तो भी मैं भाई फूल तिराणा तिराणा वो सारो काम ही करूँगा। इस दीवार पर और के तू या बता फिर मेरी उम्र कितनी का है? के वो भाई मन्नै बेरो कोनी का, तेरी उम्र कितनी का है? मन्नै तेरी उम्र को के बेरो का है? मैं के बेमाता थोड़ी हूँ का, जे मैं तेरा लेख लिखा हूँ का। वो भाई का ऊपर देख नी, जब भगवान ने बताओ का। के मरिया बाद में मन्नै के बताओ भगवान का, मैं तो मरी जाऊँ फिर तो का। मरेगी तो कोई तन्नै जमारो दूसरो दे ला कोई का, भी केड़ा परमात्मा तन्नै मनख जमारो दे दिया का। भी तो इंग में पछिया दे। ऐसा बात है कि हाँ, ठीक है तो गई। दिन छिप गयो, अंधेरो पड़ गयो, अंधेरो रोटी पानी खा के सहस हो गया। सहस हो गया तो भगवान आयो परीक्षा लेण खातर। भी मैं और जाऊं दूसर, ना बाकी वचन करे। पुगाड़ो और पुगाड़ो और बारणे कना के बैठ गयो। अर हेला मारे, के भाई के कवाड़ खोलो के भूख मरूं के, भाई कवाड़ खोलो के भूख मरूं के। तो सासू देखे बोली, बारणे में भिखारी तो कोई आ रह्यो है के, पण माह पो को महीनो, अब बाहर निकले किसो? सारा दिन धंधो करे बेचारी, रो माह पो को महीनो, 12 दिन एक एक गुजरा पड़े बाद दिन कोनी निकली जाए। तो सासू कंट्रोल बहुत हो, हेला के साथे भूमा बजती। बोले, मोटड़ी मन्नै हेलो मारियो का, के कराए तू? खान माँ जी, का बाहर भिखारी है कोई दरबार पर, आ जाके देख कर, वो के मांगे है? का माँ जी, का मैं तो कहनी, छोरा सोऊं का। अरे उठूंगी तो, सक उठूंगी तो जाग जाओ का। अब मेरा बोल जी, दूसरी इनके दो का। ले भाई, मन्नै तो जवाब दे दियो। दूसरी ने बोले, तू के करे है? बोले, वो के बात है माँ जी? का बारणे पर कोई आ रह्यो है का? देख दान वो के मांगे है का? का माँ जी, मैं थारा बेटा रोटी चलाऊं का? दाल लेण के खातर गई रसोई को माँ का। रोटी चलाऊं का? अभी तीसरी ने कह दियो का, बाकी करे का? देखिए बाकी का। ले भाई, मन्नै जवाब दे दियो। तीसरी ने हेलो मारियो, का भाई तू के करे है? बोले, माँ जी के कहा? का बारणे पर का देख भिखारी है कोई का, भी के मांगे है? का माँ जी सारो तो लुटा दियो, की कोनी घर में छोड़ियो, भिखारी दियो के? का तू देखिया का, बाहर मांगे के है वो का? वो बोली, मैं तो कोन, मेरे कोन जाई जाएगा, मैं तो दूध टेक रखे गैस के ऊपर का, और वो दूध फुट जाएगा, देखने जाऊंगी तो का। अभी ने कह दो तीसरी, चौथी ने का। तो भी चौथी ने कहो, के तू भाई के करे? के जा, बाहर भिखारी आ रह्यो है, बाहर ने जा। के माँ जी, मैं देखूंगा कुण है का। तो गई, गई तो बताओ, ना तो अंग पर कोई गाबो, ना पगां में खल्ला, की कोनी, आप ये दूजे पाले में कांपी चढ़ रही। बोले, वो के मांगो का? के मांगो भाई, ये मैं पाले में हूँ, कहा, मैं गाबो दियो कोई का। तब आई, आगे बोली, के माँ जी, का एक भिखारी है, का अंग पर कपड़ो कोनी, का पाले में धुजनी चढ़ रही है, कपड़ो का कम्बल मांगा, कम्बल दियो का। का तेरे बाबू सुते नहीं, तेरे बाबा रजाई पर घालड़े कम्बल का, वो उतार के दिया का, और तो ही कोनी का, और तो सारा दे दिया का। का माँ जी, का फिर बाबू पाला मर जाओ, का कोई बात नहीं, अपन कोठे मकान का मां सुत्या कर, वो बेचारा भिखारी बारे फिरे का, अरे पाला मर जाओ तो दे दी उतार के का। मैं तो करियो के काम, बाबा वाला कम्बल उतार के रजाई के ऊपर भी भिखारी ने दे दियो। भिखारी तो उठ के चाल पड़्यो, एक रोटी खा लियो, कहा रोटी तो रोटी मैं कोन खाऊंगा, बस मन्ने कम्बल की जरूरत थी का। अरे वो कम्बल लेके चाल पड़्यो। चाल पे करके काम तो वो परीक्षा तो लेना आई हो। तो रात ने बुढ़ड़ी तो पिरान छोड़ दिया, बुढ़ड़ी तो पिरान छोड़ दिया तो माँ तो गई। दिन का चाली गई सार भुआ जको भाई माँ तो माखी बड़े मुंह में निकले, का माँ जी तो लियो बाहर हो गया। फिर सारा इकट्ठा कर लिया, भाई म्हारी माँ जी मर गई, माँ जी मर गई, यहाँ करके सारा इकट्ठा हो गया। बासी वहीं आ गई, आदमी आ गया। बोले, आ के वातावरण बनी भाई, रात खा पी के सोई का? अरे कहा, देखिए, अब बुरा ही हो गया का? और बस एक कम्बल रेड़ हो, माँ जी को और छोड़े कोनी घर में, सारो के दे दियो का। अरे एक कम्बल रेड़ हो बाबा रजाई ऊपर, अरे वो भी भिखारी दे दियो, और माँ जी भी कम्बल का सगाई गई का। कहीं आके, हाँ। तो मैं तो ऊपर गई, गई तो एक पग धरियो, एक पग दूसरो पग ऊंचो करियो, ऊंचो करियो, धरती माता नीचे हाथ लगा दियो। बोले, के बात है? वे पग कठे ही पर कुकर धरा है धरती पर? बोले, क्यों, के बात कर? तो मैं चलूं कुकर का? चलने में ठीक होएगी का? ये तो पुनदान घणो करेगा, मैं तो सो के घर लुटा दियो और बांट दियो का, ऐसा धरती मोल ली के का? का भाई मैं तो जानू कोनी। का जाने को तो और तू तो घणो ही जाने, सो के जाने तू का, फिर धरती मोल लेने तू क्यों को जाने का? कतो क्या की धरती मोल लेगी तो मेरे पर पग धरेगी, रागण खरीद रहेगी, ये तो कोई ठिकाना कोनी, जा ठूंगा। इयां के कहा, कतो तो फिर मन्ने 7 दिन मांग्या दियो का, तो मैं धरती मोल ले ल्यूंगी का, अर मैं बात सुनूंगी 7 दिन, अर मन्ने पाछी जान दियो। का भाई पूछ धर्मराज ने, भी कह गो, तो तू जाएगी, नहीं तो भैया तेरे कोई ठिकाना कोनी, कोई रह उधर ऊंचो। तो पूछो जी, बोले, 7 दिन ही मोहलत दियो मन्ने का, सातवें दिन का तेरा सागे घाल दियो मेरा का, तेरा मंत्री, अर मैं 7 दिन रह जा मेरे कने ही रह, सातवें दिन में पाछी जासी का। बोले, ठीक है। तो आगे झाड़का में बैठ गई, झाड़का में बैठ गई तो गया, रेड़ चराता फिरे, रेड़ चराता फिरे नहीं, जब बोले बुढ़ड़ी, बोले, "यो मेरे बेटा जाके कह दियो, भाई थारी माँ बोले है कि झाड़का में बैठी है का, अर का बिन घेरी लियो का।" बोले, "अरे भूत बन, अब बुढ़ड़ी भूतनी और बन गई का, अरे तो बोलण लग गई का।" के ना बेटा, मैं भूतनी कोनी, ना पलीतनी की कोनी का, मेरे बेटा जाके कह दियो का, अर बिन माँ ने घेरी लियो का, माँ बाप बोले का, के होना आ रही है का, हिला मरा का। जद कह बीत गया भाई, भाजे भाजे दिवालिया तो गया दिया, बोले, "भाई, थारी माँ बैठी है भी झाड़का के मां, अरे हिला मारे, कभी बेटा जाके दियो, भी मन्ने घरे ले जाए।" बहू देखी, बोली, "ना जाइयो का, वो भूतनी भातनी बन गई का, अरे घरे पानी और दुख दे घरे, तो की करूँ, कौन छोड़ियो, अब जमे कोई कौन छोड़ेगा।" बोलियो कह, "तो कतो क्या कह, एक दिन टपियो, दो दिन टपियो, बत रोज के दे आपकी, बत रोज आके दे गया तो।" फिर वो छोटी छोटी देखी, बोलियो, "ले बेरा तो पड़ा कह, मैं सच्ची है कि झूठी है कह, मरिया बाद में मार किंगे पछे भाई का।" कह ना कह, इतवार तो कोनी कह। तो गया, गया जी, वो झाड़का पर ओढ़नी टंग रियो, ओढ़नी टंग रियो, जे वो माँ बोली, कह बेटा, मन्ने घरे ले चाल। कह माँ, तो तुम जीमती तो दुख दिए घणो ही कह, तुम मरे बाद में मन्ने दुख दिया कह। घरे तो तू क्यों कौन छोड़ियो कह, तू पाछी आ गई कह। कह बेटा, 7 दिन खतरा यूं पाछी कह, 7 दिन मेरे नहीं, धरती माता की बात कौन सुनी ली, अरे मेरी धरती मोल कौन ले ली, सातवें दिन में बात पूरी हो जाएगी नहीं, जिके दिन मैं पाछी उठ जाऊंगी कह, थाने कौन दुख दूंगा। वो घरे ले आयो, तो घरे ले आके देखे बोली, बिरनिया देखे बोलियो, कभी देखो भाई, माँ की बात कौन सुन ली धरती माता की, अरे धरती माता की बात सुनाओ, अरे माँ को देनो लेनो करियो, करो, अरे 7 दिन रहेगी माँ, अरे 7 दिन बाद में माँ मंत्री सागे आया, माँ का कह, माँ मेरे सागे आया कह, अरे सागे ले जा कह। कह देना लेना म्हारा तो है कोनी, वो तो आगे पीर लांग हुआ है कह, जब मामा ने फोन करो कह, जब मामा देना लेना करे, अर बात मैं सुना देस्यां कह। मैंने मामा ने फोन करियो, वे मामा, कह मेरी माँ भी धरती माता की बात कौन सुनी ली? अच्छा, पाछी आ गई कह। तो धरती माता की बात सुनाई 7 दिन, वो देना लेना थाने करनो पड़सी, अर बात मैं सुना देस्यां। तो कोई बात नहीं बेटा, कह, इतो दे दियो बेटा, धरती माता की बात सुनाई तो कोई बात नहीं, दे द्यांगा कह। तो ठीक है कह, बात करियो के काम है। दिन में उठता ही चारों पांचों भवन आ गए, बारणे का दियो जगा के, धरती माता की बात सुना। सात दिन बात सुनाई, फिर वो मामा सामान लेके आ गयो, तेल तागो सो के वो बामणी ने चुका दियो। अर लाल टूल ले गई इतनी मोटी, धरती पट गई, धरती का चौरस सो दड़ो बना के गाबो बिछा के लाल, अर बींगे ऊपर एक रिपियो धर दियो और चावल है, रोली मोली सारो की करके, अर बोली, ले धरती माता, मैं तन्ने मोल ले ली, अर मन्ने आगे ठिकाणो दे भाई, मैं मेरे तो पग धरूं, अर मेरे सामान धरूं, अर और मैं सारो कर दियो कब, अब और है तो मन्ने बता दे की। तो सात दिन पूरा है, सातवें दिन बुढ़ड़ी तो रवाना हुई, ले गया, जाके अच्छी तरियां धरती के ऊपर आपके सामान मेल्यो, अच्छा आपका पग मेल्या, धर्मराजा अच्छा ही जूणी में गेरी, मानसी जूणी में तो आई, अर वे मानसी जूणी में बिन्ने पाछी गेर दी। अब बी घर में तो कड़े कोनी आई, पर बात और किंगे पेट में पड़ के जन्म ले लियो। माता की, धर्मराज की, पोपा बाई की सारी बात सुनी करो। अरे आगे परमात्मा लेखो लेगो भगवान, भी तू के कर गया ये, फिर ते आगे के जवाब देगा? ए राम राम है, अरे मैं थाने बात सुना दी, अरे बात सुनी करो, धरती माता की बात जरूर सुनो। धरती माता आगे पग कोन धरण देगी, एक पग तो ऊंचो ही रहेगो। अरे थाने ना याद रहे, अर भूल जाओ तो मेरो नाम ले लियो, नाम लेके अर काढ लियो, मैं सुना दूंगी सावित्री सुमन हरियाणवी भजन, या कह के काढ लियो, अर मैं थाने सुना दूंगी बात। अर म्हारे कमेंट जरूर करी करो, लाइक करी करो, सब्सक्राइब करी करो, थे तो करो ही कोनी का। अर के मैं थाने इतनी बातां सुनाण ला रहा, अर मैं राम राम करा, थे मासा कदे राम राम कोनी करो, कदे तो करके सुनाई करो। ब्याह तो मैं थाने राम राम करी है, तुम्हारी जी सरो और थारी जी सरो। अरे मानियो ना ये बात की, या मन में करो, भैया तो जना के भजन, क्या का भजन सुनाओ, या तो जना मोल लेने तैयार हो रही है। राम राम है।